क्या हाल बा भाई लोग। आज के खबर बतावे से पहले रउआ लोग से एक बात साफ कह देत बानी, फटाक से अपन देसीला चैनल के सब्सक्राइब कर ली। अरे इहे एगो चैनल बा जे पर भोजपुरी सिनेमा, भोजपुरी हीरो और हीरोइन लोग के बारे में एकदम फ्रेश और एकदम सुपर फास्ट खबर मिलेला। तब भैया दीदी लोग, आज के खबर बाटे भोजपुरी एंटरटेनमेंट दुनिया की नईकी ब्यूटी क्वीन माही श्रीवास्तव के बारे में। माही तो भोजपुरी के ट्रेंडिंग क्वीन है। इनकर गाना रिलीज होखेला तो एकदम से वायरल हो जाला, इंस्टाग्राम से लेकर यूट्यूब तक धमाल मच जाला। माही के फिल्म, गाना, कमाई और जिंदगी के बारे में ऐसा खबर लेके आयल बड़ी कि जे कबो पहले ना बतैले होई। तो अपन देसीला चैनल के सब्सक्राइब कर ली, लाइक करी और पूरा वीडियो देखी। माही श्रीवास्तव भोजपुरी सिनेमा के बड़का नाम बन गए बाड़ी। पटना के माटी से निकल के माही आज लाखन दिलवा पर राज करत बाड़ी। माही की खूबसूरती, डांस और एक्टिंग के जलवा भोजपुरी इंडस्ट्री में अलग पहचान बनौले बा। और सोशल मीडिया पर तो माही जबरदस्त एक्टिव बाड़ी। इंस्टाग्राम पर उनकर 7 लाख से बेसी फॉलोअर्स बा और उनकर हर रील वायरल हो जाला। माही के करियर के शुरुआत पवन सिंह के गाना ले लो पुदीना से भइल रहे, जो दर्शक लोग के बीच खूब नो हिट भइल रहे। 3 साल पहले आयली गाना आज ले करीब 40 करोड़ बार देखल जा चुकल बा। यही से अंदाजा लगा रहा लोग कि माही कितना पॉपुलर हो गई बाड़ी। अब पुदीना वाला गाना के बाद से तब माही पीछे मुड़ के ना देखली, अब भोजपुरी के टॉप एक्ट्रेस में आ गई बाड़ी। माही के गाना का मतलब धमाका। हाल में उनका 14 गो गाना इंस्टाग्राम पे ट्रेंडिंग में रहे। वर्ल्ड वाइड रिकॉर्ड के बैनर तले रिलीज भइल ई गीतन में माही के जबरदस्त परफॉर्मेंस देखे के मिलल। कुछ हिट गाना जैसे काला साड़ी जे गौले रहली शिल्पा राज, पिया काला साड़ी गोल्डी यादव के आवाज में, फंस जाइब दोसरा से शिवानी सिंह के गाना, और तोहरा ला दिल धड़केला जे के गवली राज नंदनी। एहमे से काम नहीं करब जेकरा के प्रियंका सिंह गवली, खूब वायरल भइल। माही के इंस्टाग्राम रील में उनका डांस और एक्सप्रेशन देख के फैंस पागल हो जाला। हाल में शिल्पा राज के गाना चैत में 4 दिन में माही के देसी अंदाज लोग के खूब पसंद आई। ये गाना रिलीज होते ही लाखन व्यूज पार कर गई। यही के गाना ना सिर्फ यूट्यूब पे बल्कि इंस्टाग्राम पे रील बनावे वाला लोग के बीच खूब ट्रेंड करेला। वर्ल्ड वाइड रिकॉर्ड के एमडी रत्नाकर कुमार कहले बा कि माही के गाना के कारण भोजपुरी म्यूजिक के प्रति लोग के रुझान बढ़ल बा। अब ऐसे बढ़कर सबूत का हो कि गजबे असर छोड़त बाड़ी। इहो कहल जा सकत बा जैसे क्रिकेट के मैदान पे माही यानी महेंद्र सिंह धोनी कमाल करेलन, वैसे ही मनोरंजन के मैदान पर माही श्रीवास्तव अपन झंडा गाड़ देली। माही खाली गाना और एल्बम में ना बल्कि फिल्म में भी कमाल करत बाड़ी। उनकर पहलका फिल्म पंख के शूटिंग दुबई में भइल रहे, जौन भोजपुरी सिनेमा के लिए बड़का प्रोजेक्ट रहे। इस फिल्म में माही के किरदार खूब चर्चा में रहे। उनकर बड़ा प्रोजेक्ट रहे संघर्ष 2, जौना में वो खेसारी लाल यादव के साथ नजर आई रही। इस फिल्म के शूटिंग बैंकॉक में भइल रहे। माही के आइटम सॉन्ग लोगवा के खूब पसंद आयल रहे। अभी वो अपकमिंग फिल्म लॉटरी के लेकर चर्चा में बाड़ी, जौन जल्दी रिलीज होके वाला बा। माही भोजपुरी के संस्कृति और परिवार से जुड़ल गीत में भी खूब काम करत बाड़ी, जैसे सैया सिपाही देवरा किसान गाना, जौन जय जवान जय किसान के थीम पर आधारित बा। एकर वीडियो में माही के देसी लुक में कमाल के परफॉर्मेंस दिखता। माही के कमाई के बारे में कोनो ठोस आंकड़ा तो नहीं खे, लेकिन भोजपुरी इंडस्ट्री के जानकार बतावेला कि टॉप एक्ट्रेस जैसे माही गाना और फिल्म के लिए लाखन फीस चार्ज करेली। एक हिट गाना के वीडियो के लिए 2 से 5 लाख रुपया और फिल्म के लिए 10 से 20 लाख रुपया फीस हो सकेला। माही के सोशल मीडिया पर बढ़त फॉलोअर्स के कारण ब्रांड्स डील और प्रमोशन से भी अच्छा खासा कमाई हो जाला। उनकर इंस्टाग्राम रील्स लाखन व्यूज पार करेला, जौन उनकर मार्केट वैल्यू बढ़ा देवेला। माही के पर्सनल लाइफ के बारे में वो खुल के कबो ना बताऊंगे। उनका सोशल मीडिया पर ज्यादा प्रोफेशनल अपडेट और गाना के रील्स देखे के मिलेला। तब बात ई बा कि माही अपना काम पर फोकस करत बाड़ी और फैंस के मनोरंजन के लिए नया नया प्रोजेक्ट करत बाड़ी। माही कहेली कि उनका हर गाना उनके दिल के करीब बा और वो अपन फैंस के प्यार के लिए हमेशा शुक्रगुजार बाड़ी। माही श्रीवास्तव के फ्यूचर प्रोजेक्ट के बारे में बात कही जाओ तो उनकर अपकमिंग फिल्म लॉटरी और कई गो बड़का म्यूजिक वीडियो रिलीज होके वाला बा।
फैंस लोग बेसब्री से इंतजार करत बा कि माही कब नयका धमाका करियन। तो दोस्तों, माही श्रीवास्तव सचमुच भोजपुरी सिनेमा के गहना बाड़ी। उनकर मेहनत और टैलेंट देख के गर्व होखेला। का राय बा कमेंट में जरूर बताई। अगर वीडियो पसंद आइल तो लाइक करी, शेयर करी और सब्सक्राइब करी, घंटी दबाई ताकि देसीला चैनल के हर नया वीडियो आप सबन तक सबसे पहले पहुंचे। तब फिर मिले जाइए अगला वीडियो में। जय भोजपुरी, जय देसीला।